तो संगवारी हो, अभी के 6 बज के 30 मिनट हो चुके हे, काफ़ी समय हो गए। तो आप मन ल एक ठो जानकारी देत हूँ, आप मन बहुत ज़्यादा खुश हो जानकारी सुनहू ता, ठीक है। तो जानकारी ए हे, ठीक है, बहुत टाइम लगिस, अतका टाइम वीडियो वीडियो बनाए, जो कुछ रहिस राहुल साहू के, ओकर ब्लॉग तो आप मन ला देखे मिल जाए। फिलहाल ये ब्लॉग में आप मन ला बतात हूँ कि राहुल साहू के ओकर चैनल खोल दे ओकर नाम से, ता ओकर पापा ला समझाए हूँ, ओकर मम्मी ला, ता मान गिसे, अउ मन बीच बीच में वीडियो डालही, ता आप मन देख सकहू डेली। हम तो कभू कल आथन भैया, वो एको दिन बना देथन, ठीक है। ता आप मन बीच बीच में या डेली समय देख के मन डालही वीडियो, ता आप मन ला अच्छा अच्छा मिल जाही, ठीक है। तो ओकर पापा ल भी बताबो आप मन ला थोड़ा ही, ता आए दे ओकर पापा के मोबाइल, ता पूरा ए टू जेड सेटअप कर दे हैं, पूरा चैनल खोल दे हैं टोटल राहुल साहू के नाम से। तो आप मन सर्च मार लो राहुल साहू के नाम से और चैनल ला सब्सक्राइब कर लो भी, अच्छा से सपोर्ट दिखाओ। सपोर्ट का जी, सपोर्ट तो अपन फुल करत हो, वो कोई शक नहीं है, सपोर्ट अपन फुल करत है, ठीक है। तो डेली आप मन ला बीच बीच में आप अपडेट मिलही आप मन ला राहुल साहू के चैनल में, ओकर मेन चैनल में, ठीक है, ऑफिशियल चैनल, और कोई अलग के चैनल में नहीं, मेन ओकरे चैनल है, ओकर नाम में खोल दे हूँ। और बढ़िया से आप ओकर पापा हैंडल करी अच्छा से, ओकर मम्मी और आप मन ला अपडेट दी बीच बीच में। तो ओकर पापा शायद आगे का, चलो आप मन ला मिलाथन। और ओकर बाद थोड़ा बहुत एडिटिंग के काम अउ सिखा देबो, तहन हमू मन चलबो, काफी समय हो गए। तब तक आप मन ब्लॉग में मोर कंटिन्यू बने रहा। हेलो, दबा के, दबा के शेयर करिहो। और दबा के चैनल सब्सक्राइब करो भाई। दबा के सब्सक्राइब करिहो। हाँ, मोर साथ में तो दो भाई है, इस साथ में भी एमन हमर तीनों टीम बन गए, ऐसे समझ लो कि हमर तीनों टीम में कोई जाबो ना तो साथ में रहबो, ठीक है। तो आओ थोड़ा आओ नहीं हो, तो राहुल साहू के पापा थोड़ा आगे है, ठीक है। तो आप मन ला बतात हन थोड़ा, आओ अपडेट देबो आगे सीन ला भी बताए हम आप मन ला जो कुछ है ना। तो संगवारी, ये देखो, एक राहुल साहू के पापा, हमारे भी राहुल साहू के पापा है। हेलो, हाय बोल दो। हेलो, बाय, हाय। अपना नाम बता दो थोड़ा। राम कुमार साहू नाम है। ता राहुल साहू के पापा के नाम राम कुमार साहू है, ठीक है। तो फिलहाल एकर में अच्छा से समझाए तो भैया जी मान गिसे, अच्छा से चैनल भी खोल दे हो। तो आप मन डेली या बीच बीच में अपडेट दिही भैया जी, ठीक है। आप मन बीच बीच में दो और राहुल साहू का कैसे अपडेट हमारा संगवारी मन ला दे दो। काबर हीरो तो बनिच गे राहुल साहू हमारे भारत के, छत्तीसगढ़ के। तो आप मतलब फर्ज है आप मन के अपडेट देना, वो मन अच्छा से खासा सपोर्ट करिसे, बढ़िया से ता राहुल साहू हमर दुआ से आगू में है, हमर आगू में, ठीक है। तो जो कुछ भी हम बता दे हैं, तो राहुल साहू के भी एक ठो मैं ब्लॉग बनात हूँ, ठीक है, आप मन ला देखे मिल जाही ब्लॉग में। तब तक आप मन चैनल सब्सक्राइब कर दो।